अभी सुरता आवत हे। देला देखथव गा, पर्स ला धर के बैठे, के बजे छोड़े बर जाही कहिके। तो ते मोर तमाशा देखत हस ना। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। कहाँ जात हस? माँ घर जात हूँ। देखो संगवारी हो, अभी सूत के उठे हे, अउ उठते साथ ते अपन सामान वामान मन ला जोरत हे। आवाजे नहीं आत हे, मरही टाइप गोठियात हस। जाए के खुशी नहीं हो? काबर खुशी नहीं? काबर रोत हस त? तो शरम आथे। हैं? तो शरम आथे। हंसत हो, रोवत है, हंसत हो। देख तो। तो छोड़ के जावत हो कि रोवत हो? हैं? तो छोड़ के जात हो कि रोवत हो? त मत जाना यार। हैं? लेगे बर कि आज छुट्टी करे इसका? तो जाऊँ नहीं। हम रात में की छुट्टी करे ना। हाँ। दिखा शकल। जब ले उठे संगवारी हो, बस जोरन, का बोलथे, अपन सामान वामान मन ला जोरत हे। देख सकथो पूरा घर के का हालत हे, पूरा फैला के रखे हे, मच्छरदानी नहीं निकले हे। मइके जाए के हे में। अब 11 बजे सो के उठे त कतका बजे मच्छरदानी निकालते? त मैं कतनो बेर उठाऊं भाई। त पहली मच्छरदानी निकाल देते। अपन गलती भी बताए कर। अउ के जोड़ी साड़ी लेगत हस? काबर बताबे? हैं? काबर बताबे? जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन हा? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ हो, मस्त हो। तो स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में। हमन थोड़ा अस्वस्थ हन, एकर भी तबीयत ठीक नहीं है, मोर भी तबीयत ठीक नहीं है। और मैं तबीयत ठीक नहीं है, एकर तबीयत ठीक है, मोर तबीयत खराब है। हाँ। हाँ, एकर सेती ते रोवत रहे हस, हैं? झूठ भी बोलथस। त ना, जाहूँ, मइके जाए बर जिद करत रहिसे। मैं अभी मत जा कहात हूँ, तभी जाहूँ कहात हूँ। तो पड़िस हे। अतना झूठ मत बोले कर। तब पड़िस हे, हाँ। त रोवत रहिसे। तोला आज छोड़े बर जाहूँ कि खुशी खुशी में, मैं हाँ माँ घर जात हूँ, तब खुशी खुशी में बेचारा आज काम में नहीं है, तोला छोड़ दूँ आज करके। अतना झूठ बोलथे। तब मैं जात हूँ माँ यहाँ, पापा और माँ तो बुधवार को आए रहिस ले बर, लेकिन साथ में नहीं भेजिस हे। आज जावत खुद छोड़े बर। अच्छा लगी ना एला अकेला? अच्छा लगी ना? अभी से पता चलत हे, एकदम खुशी छलकत तोर अंदर। ओ मेरी बीवी, मैं के चली गई। ये नहीं हो अभी। ते चले जावे। जाहूँ ना, बढ़िया रहिबे मस्त अकेला। जा, आज हरे शुक्रवार अउ शाम के 5, 5:30 से भी ज़्यादा हो गए हे अउ मोला अभी तक के अमराए नहीं बेचारा ह। अतना दिन से झूठ बोल बोल के रखे, आज लेगहूँ, कल लेगहूँ, आज लेगहूँ, कल लेगहूँ। तो फाइनली आज मैं जात हूँ। इतना खुशी। बहुत खुशी है। अब फुर्सत। चल बे भाई के काली जाबो। फुर्सत काबर, आज जाऊँ मैं यहाँ। त संगवारी हो, तीजा जाए बर कोन कोन बचे हो अउ कोन कोन चले गे हो, त कमेंट करके जरूर बताहू। अउ बने रहो मोर वीडियो में। माँ घर में पहुँच के मैं यहाँ माँ मन से भी आप मन ला मिलाहूँ। मोर बहन मन ला तो देख ही डले हो, फिर भी एक बार ये देखिए। माँ अउ मोर भाई बहन से तुमन ला मिलवाहूँ। हाँ भाई, अउ? अउ ये चेपटू से तो मिल चुके हो, देख डरे हो कैसे दिखत हे। मोर तबीयत खराब है यार, मत जाना है। तोर तबीयत खराब है तो खुद भेजत हस। तबीयत खराब है संगवारी हो, मोला छोड़ के जात। पूछे हो संगवारी हो, जाऊँ कि नहीं जाऊँ, तो जा जा बोलत हे, मतलब ये खुद चाहथे कि मोला चले जाए कि ये अच्छी बात है, मैं जात। ले मत जा। काबर? जाबोच, अब जाबोच, अब जाबो। बस एक बार, एक बार सुनना रहथे, जाना है कि अब जाबो, अब ना 2 हफ्ता बाद ही आऊंगा। हैं? 2 हफ्ता रुक जाओ। इतना जल्दी आबे यार। ये देखो संगवारी हो, देखो एकर जवाब। त संगवारी हो, कैसे हो आप मन हा? अभी सुरता आवत हे। देला देखथव गा, पर्स ला धर के बैठे, के बजे छोड़े बर जाही कहिके। तो ते मोर तमाशा देखत हस ना। बाबू, काली जाबो ना। नहीं, मैं आज जाऊँ। हैं? मत जाना हो। पहली तो भेजे बर दुसियारी मान ले। झन जाना तै मइके नोनी के दाई। झन जाना। जाबे? चल। चल, बैग वैग ले धर। संगवारी हो, देखो, मैं पूरा तैयारी के साथ हूँ और बैग वैग पूरा पैकिंग हो गए। बस पहुँचत बस के देरी है। हाँ। वैसे तो 5 मिनट ही लगी, ज़्यादा टाइम नहीं लगे। ऐसे का? चल निकल फिर, चलो। मौदहापारा से रामनगर कितना दूर लगी? 2 मिनट ना? 5 मिनट। त रांध वांध के रखबो ना, सीधा खाएच के बेर पहुँचबो। काबर? अउ का, अभी 5 बजे, 8 बजे तक। घर करके जाए पड़ी बहिनी मन ले। बने कर बहिनी, हमर मन हे दादा जाए के। कोन से मा जाथन तुरंत लाके ये बेल पत्ता ल कैसे करम? रखे रहा, काली जोर चढ़ा लेबे। कल चढ़ा दे। ए वो। चल, चल जल्दी चल भाई, ते निकल मोर घर से, चल। चलो, वीडियो बनाते हैं। हैं? करिया त करिया नहीं दिखबे। ये बैग निकल गया, या चलो। चल जा। हाँ, मोर पाँव कोन परही? संगवारी हो, मैं जाए बर निकल गए हूँ, मैं तो जाते छोड़े बर। तो बने रहो, देखो, कैसे कैसे रास्ता में जाते हैं। दिखात हूँ आप मन ला। रास्ता नहीं दिखाओ। तो काला दिखाई? घर पहुँच के दिखाऊंगा। हाँ, घर पहुँच के दिखाऊँ, ठीक है। नदिया बइला देखो, लेबे तो कहते हैं, वापसी में लेबे ते हैं। अरे हमार रामनगर बाजार। आ गए सो? नहीं, हाँ, रास्ता में। चल, जा, मैं जात हूँ, हैं? ये कोन हरे? ये कोन है? पाँव परना वो। कैसे यार, कैसे औरत है यार, मइके आए सूद में इतना। ओ दे पाँव परना बड़े दीदी को। बने पाँव पर। पाँव पर। जय राम दा। बने, बने। अभी कहाँ से? ठंडा, ठंडा दिखा। त संगवारी हो, मैं पहुँच गया अपन माँ घर। हाँ। एला देखो। हाँ। आते साथ चालू हो गई। का चालू हो गई? का करत हस? एला देखो मोर बहिनी, छोटे बहिनी मोबाइल में। संगवारी हो, मोर माँ से मिलो, रोटी बनावत हे। ए देखो माँ, काय मोटा रोटी हे कि पतला रोटी हो? अरे ए मोर माँ हरे मोटा रोटी बनात हे। आ एला देखो। ए देख। ए हरे मोर जीजा सन्यासी। पैंट उंट नी हे, अइसने बैठे हस, अभी सब उठे हस का? तो संगवारी हो, देखो मोर भाई हा अभी तैयार नहीं होए हे, वहाँ हीरो बनत हे। हाय। करिया करिया दिखत हस रे। ए हरे मोर भाई। अउ बच गे मोर पापा अउ मोर मंझली बहन, ओकर मन से भी मिलाहूँ आप मन ला, तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। त संगवारी हो, आप जम्मो झन ला एक बार फिर से राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, गीता तो चले गे हे मायके तीजा मनाए बर, मैं ओला आज छोड़ के आए हूँ। अउ आज के तारीख हे संगवारी हो 26 तारीख हे, गुरुवार। तो काली हे पोला, त आप जम्मो संगवारी मन ला पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। जम्मो हमर छत्तीसगढ़ के दीदी मन ला, दाई मन ला, भाई बहिनी मन ला पोरा तिहार के, तीजा पोरा के गाड़ा गाड़ा बधाई अउ बहुत बहुत धन्यवाद आप मन के, जो आप मन हमर मन के वीडियो ला पूरा देखथो। अउ कमेंट करके जरूर बताहू कोन कोन हा पोरा मनाए बर चल दे हो, कोन कोन नइ गे हो। अउ अब जो हमर मन के नेक्स्ट वीडियो आही संगवारी हो, वो होही पोरा तिहार के, तीजा तिहार के, जेन ला गीता हा शूट करही अपन मायके में। अउ वो हा फिर डलही त्योहार के टाइम में, आप मन हा देखहू संगवारी हो। तो फिलहाल आज के लिए वीडियो ला यहीं खत्म करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।